अस्सलाम वालेकुम माय विज़डम फैमिली और मैं हूं सलमान फैज़। अल्हम्दुलिल्लाह जैसा कि आपको मालूम है मेरे इस चैनल विज़डम विद सलमान फैज़ पे आपको मुख्तलिफ़ किस्म के कुरान के कोर्स जो हैं वो मिल रहे हैं और अल्हम्दुलिल्लाह हमने इस दौरे कुरान का आगाज़ किया है। इसकी ख़ास बात इस दौरे कुरान की ये है कि आप लोग जिस वक़्त इस कुरान पाक को पढ़ेंगे या सुनेंगे तो एक चीज़ तो ये है कि आपको जो अरेबिक पढ़ने का सवाब है साथ-साथ आपको वो भी मिलता रहेगा क्योंकि आप खुद इसके अरेबिक को साथ-साथ पढ़ते जाएँ और साथ ही आपके कानों में इसकी आवाज़ जो है तर्जुमे की वो आती जाएगी और आपको बिल्कुल कुरान पाक जो है सिर्फ़ 30 मिनट्स या 40 मिनट्स के अंदर जो है वो आपको पूरा पारा जो है वो कंप्लीट हो जाएगा और उसको आप जो है बहुत आसानी के साथ समझ कर पूरे कुरान को अल्हम्दुलिल्लाह पढ़ लेंगे। तो हम चलते हैं अपने दौरे कुरान की तरफ। आज हम सिर्फ़ आपसे एक इतनी बात कहना चाहूँगा कि जो हमारे नए व्यूअर्स हैं, जिन्होंने अभी हमारी तमाम पिछले पारे नहीं सुने हैं, तो आप लोगों से रिक्वेस्ट है कि आप पहले पारे से हमारे दौरा कुरान को स्टार्ट करें और तमाम क्योंकि कुरान पाक जो है ये एक ऐसी किताब है कि जो आप सबके लिए एक रहनुमा और हिदायत का एक सरचश्मा है। आप लोगों से जस्ट क्या है कि एक-एक लफ्ज़ को जब आप एक सलीस अंदाज़ में आप तमाम आयात को सुनते जाएँगे, तो आपका एक विज़न जो है वो बिल्कुल चेंज हो जाएगा और आपके अंदर कुरान की तलब जो है वो एक ऐसी शमع की तरह रोशन हो जाएगी कि उसके बाद आपका दिल करेगा कि हम इस एक-एक आयत के ऊपर जो है हम गौर करें। अल्हम्दुलिल्लाह आज हम अपना 25वां पारा शुरू करेंगे। तो आज की हम क्लास स्टार्ट करते हैं। नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। इलैहि युरद्दुहु, ये इस पारे का नाम है 25वें पारे का और हम लोग सूरह हामीम सजदा जो है उसकी तलावत कर रहे थे। यहाँ से हम उसका बाकी हिस्सा शुरू करेंगे और आपको मैंने जैसा कि बताया था कि ये वो सूरत है कि जो हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जब हज़रत अबू सुफ़ियान के ससुर एक तमाम का तमाम पैकेज लेकर हुज़ूर पाक के पास आए थे, तो उन्होंने इस सूरत की तलावत जो है उनके सामने करना शुरू कर दी थी, जिसके बाद उनका रंग जो है वो बदल गया था और उसके बाद वो इतने खौफ़ज़दा हो गए थे कि उन्होंने हुज़ूर पाक को ये कहा था कि मेरी कौम ये बोझ नहीं उठा सकती। यानी कि वो भी जो है वो अल्लाह के इस कलाम पर कि यकीनन ये कलाम जो है, ये एक सच्चा कलाम है और रब्बुल कायनात की तरफ से नाज़िल हुआ हुआ कलाम है। तो हम शुरू करते हैं। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। अल्लाह ही के पास है क़यामत का इल्म और नहीं निकलता कोई फल अपने ग़िलाफ़ में से और नहीं हामला होती कोई मादा और ना जनती है, मगर ये सब कुछ इसके इल्म में होता है। और जिस दिन वो पुकारेगा उन्हें कि कहाँ हैं मेरे शरीक? तो वो कहेंगे हम अर्ज़ कर चुके हैं आपसे, नहीं है हम में से कोई गवाही देने वाला इस बात की और गुम हो जाएँगे उनसे वो सब जिनको वो पुकारते थे इससे पहले। और ये लोग समझ लेंगे कि नहीं है इनके लिए कोई जाए पनाह, नहीं थकता इंसान भलाई की दुआ माँगने से और अगर पहुँचती है इसे कोई तकलीफ़, तो हो जाता है वो मायूस और दिल शिकस्ता। और जो ही चखाते हैं हम मज़ा इसे अपनी रहमत का, तकलीफ़ के बाद जो पहुँचती होती है, जो पहुँची होती है इसे, तो वो ज़रूर कहता है कि ये मेरा हक़ था और मैं नहीं समझता था कि क़यामत आएगी और अगर मैं कहीं पलटाया गया अपने रब की तरफ तो यकीनन होगी मेरे लिए इसके यहाँ भी खुशहाली। तो ज़रूर बताएँगे हम उन्हें जिन्होंने कुफ़्र किया है कि वो क्या करते रहे हैं और ज़रूर चखाएँगे हम उन्हें मज़ा सख्त अज़ाब का और जब नेमत देते हैं हम इंसान को तो वो मुँह फेर लेता है, अकड़ जाता है और जब पहुँचती है इसे कोई तकलीफ़ तो फिर वो माँगने लगता है दुआएँ लंबी-चौड़ी। इनसे कहो क्या तुमने कभी सोचा कि अगर है ये कुरान अल्लाह की तरफ से, फिर भी इनकार करते रहे तुम? इसका तो कौन शख़्स ज़्यादा भटका हुआ होगा, इससे जो मुखालफत में बहुत दूर निकल गया हो। अनकरीब दिखाएँगे हम उन्हें अपनी निशानियाँ आफ़ाक में भी और इनके अपने नफ्स में भी, यहाँ तक कि इनके सामने खुल कर आ जाएगी ये बात कि ये किताब हक़ है। क्या ये बात काफ़ी नहीं है कि तेरा रब हर चीज़ का शाहिद है? आगाह रहो कि ये लोग शक में पड़े हुए हैं अपने रब से मुलाकात के बारे में और सुन रखो कि वो हर चीज़ का पूरी तरह इहाता किए हुए है। सूरह शूरा मक्की सूरह है। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। हा मीम आइन सीन क़ाफ। इसी तरह वही करता है तुम्हारी तरफ और इन रसूलों की तरफ जो तुमसे पहले गुजर चुके हैं। अल्लाह जो गालिब और कामिल हिकमत वाला है। इसी का है जो कुछ है आसमानों में और जो कुछ है ज़मीन में और वो है बरतर और अज़ीम। करीब है कि आसमान फट पड़े और इनके शिर्क की बिना पर ऊपर की तरफ से हालाँकि फरिश्ते तस्बीह करते रहते हैं अपने रब की हम्द के साथ और दरगुज़र की दरख्वास्तें किए जाते हैं इनके लिए जो ज़मीन में हैं। आगाह रहो बिलाशुबह अल्लाह ही है बख्शने वाला, निहायत मेहरबान। और ये लोग जिन्होंने बना रखे हैं अल्लाह के सिवा दूसरे सरपरस्त, वो सब अल्लाह की निगाह में हैं और नहीं है तुम में इनकी कोई ज़िम्मेदारी।
اور اسی طرح وہی کیا ہے ہم نے تمہاری طرف قرآن عربی، تاکہ خبردار کرو تم بستیوں کے مرکز شہر مکہ والوں کو اور ان کو جو اس کے ارد گرد ہیں، اور ڈراؤ جمع ہونے کے دن سے جس کے آنے میں کوئی شک نہیں ہے۔ اس روز ایک گروہ کو جنت میں جانا ہے اور ایک گروہ کو جہنم میں، اور اگر چاہتا اللہ تو بنا دیتا ان سب کو ایک ہی امت، لیکن داخل فرماتا ہے وہ جسے چاہے اپنی رحمت میں، اور رہ گئے ظالم نہیں ہے ان کا کوئی سرپرست اور نہ مددگار۔ کیا انہوں نے بنا رکھا ہے اللہ کے سوا دوسرے سرپرست؟ حالانکہ ولی تو اللہ ہی ہے، اور وہی زندہ کرتا ہے مردوں کو، اور وہی ہر چیز پر پوری طرح قادر ہے۔ اور وہ معاملہ جس کے بارے میں اختلاف ہو تمہیں کسی قسم کا، تو اس کا فیصلہ کرنا اللہ کے اختیار میں ہے۔ اللہ جو ایسا ہے وہی میرا رب ہے، اسی پر میں نے بھروسہ کیا اور اسی کی طرف میں رجوع کرتا ہوں۔ پیدا کرنے والا آسمانوں کا اور زمین کا، اسی نے بنائے تمہارے لیے تمہاری ہی جنس سے جوڑے اور جانوروں میں سے بھی جوڑے بنائے۔ پھیلاتا ہے وہ تمہاری نسلیں اسی طریقے سے، نہیں ہے اس سے مشابہہ کائنات کی کوئی چیز، اور وہ ہے سب کچھ سننے والا اور سب کچھ دیکھنے والا۔ اسی کے پاس ہیں کنجیاں آسمانوں اور زمین کے خزانوں کی، کھول دیتا ہے وہ رزق جس کے لیے چاہے اور نپا تولا دیتا ہے جسے چاہے۔ بلا شبہ وہ ہر چیز کا علم رکھتا ہے۔ اسی نے مقرر کیا ہے تمہارے لیے دین کا وہ طریقہ جس کی ہدایت کی تھی اس نے نوح علیہ السلام کو، اور یہی وہ دین ہے جسے وہی کیا ہے ہم نے اے محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم تمہاری طرف، اور وہ جس کا حکم دیا تھا ہم نے ابراہیم علیہ السلام، موسیٰ علیہ السلام اور عیسیٰ علیہ السلام کو، وہ یہ ہے کہ قائم کرو دین کو اور نہ پھوٹ ڈالو اس میں، بہت گراں ہے مشرکوں پر وہ بات بلاتے ہو تم انہیں جس کی طرف اللہ منتخب کر لیتا ہے اپنے لیے جسے چاہے، اور راستہ دکھاتا ہے اپنی طرف آنے کا اس شخص کو جو رجوع کرتا ہے اس کی جانب۔ ان آیات کو اگر آپ غور سے دیکھیں تو اللہ تعالیٰ نے اصل میں حضرت آدم سے لے کے حضرت محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم تک جو دین دیا ہے وہ ایک ہی دین ہے، ایک ہی اللہ تعالیٰ کا قانون ہے۔ اور یہاں پہ اللہ تعالیٰ نے اسی بات کو کہا کہ دیکھو حضرت نوح کو بھی وہی دین دیا، حضرت ابراہیم، موسیٰ، عیسیٰ، ان سب کو وہی دین دیا جو میں نے آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی طرف بھیجا ہے۔ اور نہیں فرقوں میں بٹے لوگ، مگر اس کے بعد کہ آ چکا تھا ان کے پاس صحیح علم، اور ہوئی یہ فرقہ بندی ایک دوسرے کی ضد میں، اور اگر نہ ہوتی ایک بات جو پہلے سے طے ہو چکی تھی تیرے رب کی طرف سے ایک مدت مقررہ تک کے لیے، تو ضرور فیصلہ کر دیا جاتا ان کے درمیان، اور یقیناً وہ لوگ جنہیں وارث بنایا گیا تھا کتاب کا ان کے بعد ضرور شک میں مبتلا ہیں اس کے بارے میں جو انہیں مطمئن نہیں ہونے دیتے۔ لہٰذا اسی دین کی طرف دعوت دو تم، اور اسی پر ثابت رہو تم جس طرح تمہیں حکم دیا گیا ہے، اور نہ اتباع کرو ان کی خواہشات کی، اور کہو ایمان لایا میں ان پر جو نازل فرمائی ہیں اللہ نے کتابیں، اور مجھے حکم دیا گیا ہے کہ میں انصاف کروں تمہارے درمیان، اللہ ہی ہمارا بھی رب ہے اور تمہارا بھی رب ہے، ہمارے لیے ہمارے عمل اور تمہارے لیے تمہارے عمل، کوئی جھگڑا نہیں ہمارے اور تمہارے درمیان۔ اللہ جمع کرے گا ایک روز ہم سب کو، اور اسی کی طرف سب کو پلٹنا ہے۔ اور وہ لوگ جو جھگڑا کرتے ہیں اللہ کے بارے میں اس کے بعد بھی کہ لبیک کہا جا چکا ہے اس کی دعوت پر، ان کی یہ حجت بازی باطل ہے ان کے رب کے نزدیک، اور ان پر غضب ہے اللہ کا، اور ان کے لیے ہے سخت ترین عذاب۔ وہ اللہ ہی ہے جس نے نازل فرمائی ہے یہ کتاب حق کے ساتھ اور میزان بھی، اور تمہیں کیا خبر کہ شاید فیصلے کی گھڑی قریب ہی آ لگی ہو۔ جلدی مچا رہے ہیں اس کے بارے میں وہ لوگ جو نہیں ایمان رکھتے اس پر، اور وہ جو ایمان والے ہیں ڈرتے ہیں اس گھڑی سے اور جانتے ہیں کہ اس کا آنا برحق ہے۔ سن رکھو بلا شبہ جو لوگ شک ڈالنے والی بحثیں کرتے ہیں قیامت کے بارے میں، یقیناً وہ گمراہی میں بہت دور نکل گئے ہیں۔ اللہ بہت مہربان ہے، اپنے بندوں پر رزق دیتا ہے جسے چاہے، اور وہ ہے قوت والا اور زبردست۔ جو شخص طلبگار آخرت کی کھیتی کا اضافہ کریں گے ہم اس کے لیے اس کی کھیتی میں، اور جو ہے چاہنے والا دنیا کی کھیتی کا دیتے ہیں ہم اسے اسی میں سے، اور نہیں ہے اس کے لیے آخرت میں کوئی حصہ۔ کیا بنا رکھے ہیں انہوں نے اپنے لیے اللہ کے کچھ ایسے شریک جنہوں نے مقرر کر دیا ہے ان کے لیے دین کا ایسا طریقہ جس کی اجازت نہیں دی ہے اللہ نے، اور اگر نہ ہوتی طے شدہ بات پہلے سے تو ضرور فیصلہ چکا دیا جاتا ان کے درمیان، اور بے شک ایسے ظالموں کے لیے ہی درناک عذاب ہے۔ دیکھو کہ تم ظالموں کو کہ ڈر رہے ہوں گے اس انجام سے جو انہوں نے اپنے اعمال سے کمایا، اور وہ آ کر رہے گا ان پر، اور وہ لوگ جو ایمان لائے اور کیے انہوں نے نیک عمل ہوں گے وہ جنتوں کے باغوں میں ہے ان کے لیے ہر وہ چیز جو وہ چاہیں گے ان کے رب کے پاس۔ یہی تو ہے اللہ کا بڑا فضل، یہی ہے وہ چیز جس کی خوشخبری دیتا ہے اللہ اپنے ان بندوں کو جو ایمان لائے اور کیے انہوں نے نیک عمل۔ ان سے کہیے کہ نہیں مانگتا میں تم سے اس خدمت پر کوئی اجر سوائے اس کے کہ محبت ہو قرابت داروں میں، اور جو بھی کماتا ہے کوئی نیکی تو اضافہ کرتے ہیں ہم اس کے لیے اس میں مزید نیکیوں کا۔ بلا شبہ اللہ ہے درگزر فرمانے والا اور قدردان۔ کیا یہ کہتے ہیں کہ اس شخص نے گھڑ لیا ہے بہتان اللہ پر جھوٹا، جبکہ اگر چاہے اللہ تو مہر کر دے تیرے دل پر اگر تو ایسا کرے، اور مٹا دیتا ہے اللہ باطل کو اور حق کر دکھاتا ہے حق کو اپنی باتوں سے۔ یقیناً
وہ پوری طرح باخبر ہے ان باتوں سے جو سینوں میں ہیں، اور وہی ہے جو قبول کرتا ہے توبہ اپنے بندوں کی اور درگزر فرماتا ہے تمام برائیوں سے، اور جانتا ہے اسے جو تم کرتے ہو، اور دعائیں قبول کرتا ہے ان لوگوں کی جو ایمان لائے اور کیے انہوں نے نیک عمل، اور زیادہ دیتا ہے ان کو اپنے فضل سے رہے کافر تو ان کے لیے ہے سخت ترین عذاب۔ اور اگر کشادہ کر دیتا اللہ رزق اپنے بندوں کے لیے تو سرکشی کا طوفان برپا کر دیتے وہ زمین میں، لیکن نازل فرماتا ہے وہ ایک حساب کے مطابق جتنا چاہتا ہے۔ بلا شبہ وہ اپنے بندوں سے باخبر ہے اور ان پر نگاہ رکھتا ہے، اور وہی ہے جو نازل فرماتا ہے بارش مایوس ہو جانے کے بعد اور پھیلا دیتا ہے اپنی رحمت، اور وہی ہے کام بنانے والا اور سب تعریفوں کے لائق، اور اسی کی نشانیوں میں سے ہے تخلیق آسمانوں کی اور زمین کی، اور یہ بھی جو پھیلائی ہے اس نے ان میں جاندار مخلوق، اور وہ ہے ان کو جمع کرنے والا جب چاہے پوری طرح قادر، اور جو پہنچتی ہے تمہیں کوئی مصیبت سو وہ کمائی ہوتی ہے تمہارے اپنے ہاتھوں کی، اور معاف فرما دیتا ہے وہ بہت سے قصوروں کو، اور نہیں ہو تم عاجز کرنے والے اللہ کو زمین میں، اور نہیں ہے تمہارا اللہ کے سوا کوئی کارساز اور نہ کوئی مددگار، اور اسی کی نشانیوں میں سے ہیں جہاز سمندر میں پہاڑوں جیسے، اگر وہ چاہے تو ساکن کر دے ہوا کو اور وہ رہ جائیں کھڑے کے کھڑے سطح سمندر پر۔ بلا شبہ اس میں بہت سی نشانیاں ہیں ہر اس شخص کے لیے جو صبر و شکر کرنے والا ہے، یا انہیں ڈبو دے بسبب ان کی کرتوتوں کے، یا معاف فرما دے وہ بہتوں کو، اور پتہ چل جائے گا ان لوگوں کو جو جھگڑتے ہیں ہماری آیات کے بارے میں کہ نہیں ہے ان کے لیے کوئی جائے پناہ، اور یہ جو دی گئی ہیں تمہیں کسی بھی قسم کی چیزیں یہ سر و سامان ہے دنیاوی زندگی کا، اور جو کچھ اللہ کے پاس ہے وہ بہتر ہے اور باقی رہنے والا ہے بھی ان لوگوں کے لیے جو ایمان لائے اور اپنے رب پر بھروسہ رکھتے ہیں، اور ان کے لیے جو بچتے ہیں بڑے بڑے گناہوں سے اور بے حیائی کے کاموں سے، اور جب کبھی انہیں غصہ آ جائے تو وہ معاف کر دیتے ہیں، اور ان کے لیے جنہوں نے مان لیا اپنے رب کا حکم اور قائم کی نماز، اور ان کے معاملات باہم مشورے سے چلتے ہیں، اور اس میں سے جو ہم نے انہیں دیا ہے خرچ کرتے ہیں، اور وہ لوگ کہ جب کی جاتی ہے ان پر کوئی زیادتی تو وہ اس کا بدلہ لیتے ہیں، اس لیے کہ برائی کا بدلہ ویسی ہی برائی ہے، لیکن جو شخص معاف کر دے اور اصلاح کرے تو اس کا اجر اللہ کے ذمہ ہے، بلا شبہ وہ نہیں پسند کرتا ظالموں کو، اور ان کے لیے جو بدلہ لیتے ہیں اپنے اوپر ظلم ہونے کے بعد تو یہ وہ لوگ ہیں کہ نہیں ہے ان کی کوئی پکڑ کے مستحق صرف وہ لوگ ہیں جو ظلم کرتے ہیں لوگوں پر اور زیادتیاں کرتے ہیں زمین میں ناحق، یہ وہ لوگ ہیں کہ ہے ان کے لیے دردناک عذاب، البتہ جو شخص صبر سے کام لے اور درگزر کرے تو یہ بڑے حوصلے کا کام ہے، اور جسے گمراہ کر دے اللہ تو نہیں ہے اس کا کوئی کارساز اللہ کے بعد، اور دیکھو گے تم ظالموں کو جب دیکھیں گے وہ عذاب تو کہیں گے یا دنیا میں پلٹنے کا کوئی راستہ ہے، اور دیکھو گے تم انہیں کہ جب پیش کیا جائے گا ان کو آگ کے سامنے تو جھکے جا رہے ہوں گے ذلت کے مارے، اور دیکھیں گے چور نگاہوں سے، اور کہیں گے وہ لوگ جو ایمان لائے در حقیقت گھاٹا اٹھانے والے وہی ہیں جنہوں نے خسارے میں ڈالا اپنے آپ کو اور اپنے گھر والوں کو، قیامت کے دن خبردار رہو بے شک ظالم دائمی عذاب میں ہوں گے، اور نہ ہوں گے ان کے لیے کوئی حامی و سرپرست جو مدد کریں ان کی اللہ کے مقابلے میں، اور جسے گمراہ کر دے اللہ تو نہیں ہے اس کے لیے بچاؤ کی کوئی سبیل، مان لو بات اپنے رب کی اس سے پہلے کہ آ جائے وہ دن جس کے ٹلنے کی کوئی صورت نہ ہو اللہ کی طرف سے، اور نہ ہو تمہارے لیے کوئی جائے پناہ اس دن، اور نہ ہو تمہارے لیے انکار کی کوئی صورت، پھر اگر یہ منہ موڑتے ہیں تو نہیں بھیجا ہے ہم نے تم کو ان پر نگران بنا کر، نہیں ہے تم پر مگر صرف پہنچا دینے کی ذمہ داری، اور بے شک ہم جب چکھاتے ہیں مزہ انسان کو اپنی رحمت کا تو اترا جاتا ہے اس پر، اور اگر پہنچتی ہے اسے کوئی مصیبت اس کے اپنے کرتوتوں کے نتیجے میں تو ایسی حالت میں انسان ناشکرا بن جاتا ہے۔ اللہ ہی کے لیے ہے بادشاہی آسمانوں کی اور زمین کی، پیدا فرماتا ہے جو چاہے عطا کرتا ہے جسے چاہے لڑکیاں اور عطا کرتا ہے جسے چاہے لڑکے، یہ ملا جلا کر دیتا ہے انہیں لڑکے اور لڑکیاں اور کر دیتا ہے جسے چاہے بھانج، بلا شبہ وہ ہے سب کچھ جاننے والا اور ہر چیز پر قادر، اور نہیں ہے یہ مقام کسی بشر کا کہ بات کرے اس سے اللہ مگر وہی کے ذریعے سے یا پردے کے پیچھے سے، یا وہ بھیجتا ہے پیمبر فرشتہ پس وہ وہی کرتا ہے اللہ کے اذن سے جو کچھ اللہ چاہتا ہے، بلا شبہ وہ ہے برتر اور بڑی حکمت والا، اور اسی طرح وہی کی ہم نے تمہاری طرف ایک روح اپنے حکم سے، نہیں جانتے تھے تم کہ کیا ہوتی ہے کتاب اور نہ جانتے تھے ایمان کو، مگر بنا دیا ہے ہم نے اس قرآن کو روشنی، راہ دکھاتے ہیں ہم اس کے ذریعے سے جسے چاہیں اپنے بندوں میں سے، اور یقیناً تم رہنمائی کرتے ہو سیدھے راستے کی طرف، راستہ اللہ کا جو مالک ہے ہر اس چیز کا جو آسمانوں میں ہے اور جو زمین میں ہے، خبردار رہو اللہ کی طرف رجوع کرتے ہیں تمام معاملات۔ سورہ الزخرف مکی سورت ہے، بسم اللہ الرحمن الرحیم، شروع اللہ کے نام سے جو بڑا مہربان نہایت رحم کرنے والا ہے، آمین، قسم ہے کتاب کی جو ہر بات کھول کر بیان کرنے والی ہے، یقیناً ہم نے ہی بنایا ہے اسے قرآن عربی تاکہ تم سمجھو، اور یہ قرآن لوح محفوظ میں ہمارے پاس بہت بلند مرتبہ ہے اور حکمت سے بھرا ہوا ہے۔ اب کیا ہم تم سے بیزار ہو کر یہ نصیحت بھیجنا چھوڑ دیں اس بنا پر کہ تم حد سے گزر جانے والے لوگ ہو؟
और कितने ही भेजे हैं हमने नबी पहली कौमों में, लेकिन नहीं आता इनके पास कोई नबी मगर वो इसका मजाक उड़ाया करते थे, तो हलाक कर दिया हमने इनको। जो बदरजह ज्यादा थे इनसे ताकत में और गुजर चुकी हैं मिसालें पहली कौमों की। और अगर पूछो तुम इनसे कि किसने पैदा किया आसमानों को और जमीन को, तो ये जरूर जवाब देंगे कि पैदा किया है इन्हें इसने जो जबरदस्त है और सब कुछ जानने वाला है, जिसने बनाया है तुम्हारे लिए जमीन को गहवारा और बनाए तुम्हारे लिए इसमें रास्ते ताकि तुम राह पा सको। और वो जिसने नाजिल किया आसमान से पानी एक खास मिकदार में, फिर जिंदा किया हमने इसके जरिए से मुर्दा जमीन को, इसी तरह जमीन से जिंदा करके तुम निकाले जाओगे। और जिसने पैदा फरमाए हर किस्म के जोड़े और बनाया तुम्हारे लिए कश्तियों और जानवरों को सवारी, ताकि तुम चढ़ो इनकी पीठ पर और फिर याद करो अपने रब की नेमत। और जब बैठ जाओ इस पर और कहो पाक है वो जिसने मुसखर कर दिया हमारे लिए इसे, हालांकि ना रखते थे हम इसे काबू में रखने की ताकत, और बिलाशुबा हम भी अपने रब की तरफ जरूर पलट कर जाने वाले हैं। और घड़ ली है उन्होंने इसके लिए इसी के बंदों में से औलाद। हकीकत यह है कि इंसान ही है खुला एहसान फरामोश, क्या बना ली है इसने अपनी ही मखलूक में से अपने लिए बेटियां और तुम्हें नवाजा बेटों से। हालांकि जब खुशखबरी दी जाती है इनमें से किसी एक को इसकी जिससे दी है उन्होंने रहमान के लिए मिसाल, तो हो जाता है इसका चेहरा स्याह और वो गम से भर जाता है कि अल्लाह के हिस्से में वो औलाद है जो पाली जाती है जेवरों में, और वो बहस हुज्जत में अपना मुद्दा भी वाजे नहीं कर सकती। और किरार करार दे दिया है उन्होंने फरिश्तों को जो खास बंदे हैं रहमान के औरतें, क्या वो हाजिर थे इनकी तखलीक के वक्त। जरूर लिख ली जाएगी इनकी गवाही और इनसे बाज पुरस की जाएगी। और ये कहते हैं अगर चाहता रहमान तो ना पूछते हम इन बुतों को, नहीं है इन्हें इस बात का जरा भी इल्म, ये महज गुमान के तीर तुक्के चला रहे हैं। क्या दी है तो हमने इन्हें कोई किताब इससे पहले कि ये इससे अपने शिरक के लिए सनद पकड़ते हैं, नहीं बल्कि ये कहते हैं कि हमने पाया है अपने आबा और अजदाद एक खास तरीके पर और हम भी इनके नक्शे कदम पर चल रहे हैं। और इसी तरह नहीं भेजा हमने तुमसे पहले किसी बस्ती में कोई मुतनब्बे करने वाला, मगर कहा इसके खाते पीते लोगों ने बेशक पाया है हमने अपने बाप दादा को एक तरीके पर और हम इन्हीं के नक्शे कदम की पैरवी कर रहे हैं। कहा हर नबी ने क्या इस डगर पर चलते रहोगे, अगर ले आऊं मैं तुम्हारे पास वो तरीका जो तुम्हारे लिए ज्यादा है इससे जिस पर पाया था तुमने अपने बाप दादा को। तो उन्होंने जवाब दिया हम तो इस दीन का जो तुम देकर भेजे गए हो इनकार ही करते रहेंगे। आखिरकार हमने इनकी खबर ले डाली तो देख लो क्या हुआ अंजाम झुटलाने वालों का। और याद करो वो वक्त जब कहा था इब्राहिम अलैहिस्सलाम ने अपने बाप से और अपनी कौम से, बेशक मैं बेजार हूं इन बुतों से जिनकी तुम इबादत करते हो, मेरा ताल्लुक तो इससे है जिसने मुझे पैदा किया है, बिलाशुबा वही जरूर मेरी रहनुमाई फरमाएगा। और छोड़ गए इब्राहिम अलैहिस्सलाम इसी कलमा तौहीद को एक पायदार रवायत के तौर पर अपनी औलाद में, ताकि वो रुजू करते रहें इसकी तरफ। इनके शिरक के बावजूद मैं मताए हयात देता रहा इनको और इनके बाप दादा को, यहाँ तक कि आ गया इनके पास हक और ऐसा रसूल जो हर बात खोल खोल कर बयान करने वाला है। और जब आया इनके पास हक तो कहने लगे कि ये जादू है और हम इसको नहीं मानते। और वो कहते हैं कि क्यों नहीं उतारा गया ये कुरान किसी ऐसे शख्स पर इन दो बस्तियों में से जो अजीम हो। क्या वो तकसीम करते हैं तेरे रब की रहमत, जबकि हमने ही तकसीम की है इनके दरमियान इनकी रोजी दुनियावी जिंदगी में और बुलंद की है इनमें से बाज के बाज पर दर्जे, ताकि बनाएं इनमें से बाज बाज को अपना खिदमतकार। और तेरे रब की रहमत नबूवत कहीं बेहतर है इस माल और दौलत से जो ये जमा करते हैं। और अगर ना होता ये अंदेशा कि हो जाएंगे सब इंसान एक ही तरीके के, तो हम बना देते रहमान के साथ कुफर करने वालों के लिए इनके घरों की छतें चांदी की और सीढ़ियां भी जिन पर वो चढ़ते हैं, और इनके घरों के दरवाजे और वो तख्त भी जिन पर ये तकिया लगाकर बैठते हैं, चांदी और सोने के। और नहीं है ये सब कुछ मगर सिर्फ साजो सामान दुनियावी जिंदगी का, और आखिरत तेरे रब के यहाँ है मुत्तकियों के लिए। और जो भी गफलत बरतता है रहमान के जिक्र से तो मुसल्लत कर देते हैं हम इस पर एक शैतान, फिर वही होता है इसका रफीक। और ये शैतान रोकते रहते हैं इन लोगों को राह रास्त से, जबकि वो समझते हैं कि हम ठीक रास्ते पर हैं। यहाँ तक कि जब ऐसा शख्स पहुंचेगा हमारे यहाँ तो कहेगा अपने रफीक से काश होता मेरे और तुम्हारे दरमियान मशरिक और मगरिब का फासला, क्योंकि तू तो बदतरीन साथी निकला। इन्हें कहा जाएगा कि हरगिज नहीं फायदा पहुंचाएगी तुमको आज के दिन, इसलिए कि जुल्म कर चुके हो तुम। ये बात कि तुम दोनों अजाब में एक दूसरे के शरीक हो, तो क्या ए नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तुम सुनाओगे बहरों को और राह दिखाओगे अंधों को और इन लोगों को जो पड़े हो खुली गुमराही में। तो अब वाह ले जाएं हम तुम्हें इस दुनिया से, बहरहाल हम इनको सजा देकर रहेंगे, या ये भी हो सकता है कि दिखाएं हम तुम्हें वो अजाब जिससे डराया था हमने इन्हें, इसलिए कि बिलाशुबा हम इन पर पूरी कुदरत रखते हैं। तो मजबूती से थामे रहो तुम वो जो वही किया गया है तुम्हारी तरफ, यकीनन तुम सीधे रास्ते पर हो। और दर हकीकत ये किताब एक शर्फ है तुम्हारे लिए और तुम्हारी कौम के लिए, और अनकरीब इसके मुतालिक तुमसे जवाबदेही होगी, और अनकरीब इसके मुतालिक तुमसे जवाबदेही होगी। ये जो कुरान पाक हम पढ़ रहे हैं
इस कुरान के बारे में हमसे सवाल किया जाएगा कि हमने इस कुरान से क्या फ़ायदा हासिल किया? क्या हमने इससे हिदायत ली जिस मकसद के लिए ये किताब आई थी? या हम खाली इससे अपने बाकी मामलात, कहीं पर हम बीमारियों को दूर करते रहे, कहीं पर इसाले सवाब के लिए इस्तेमाल करते रहे, कहीं पर हम अपनी बच्चियों को इसके नीचे से रुखसत करते रहे और कहीं पे हम बीमारों को शफ़ा देते रहे। तो असल में हमें क़यामत के दिन इस बात की पूछ होनी है। और पूछ देखो इनसे जिन्हें भेजा है हमने तुमसे पहले अपना रसूल बनाकर। क्या बनाए हैं हमने रहमान के अलावा कुछ दूसरे माबूद जिनकी बंदगी की जाए? और बिलाशुबा भेजा था हमने मूसा को अपनी आयात के साथ फ़िरौन और इसकी सल्तनत के सरदारों की तरफ। तो मूसा ने कहा, जान लो मैं रसूल हूँ रब्बुल आलमीन का। लेकिन जब लाया वो इनके पास हमारी निशानियाँ, तो वो इन निशानियों का मज़ाक उड़ाने लगे और नहीं दिखाते थे हम इनको कोई निशानी, मगर वो बढ़ चढ़कर होती थी पहली निशानी से। और फिर धर लिया हमने इनको अज़ाब में ताकि वो अपनी रविश से बाज़ आ जाएँ। और जब भी अज़ाब आता वो कहते, "ऐ जादूगर, दुआ करो हमारे लिए अपने रब से इस मनसब की बिना पर जो तुम्हें हासिल है कि अज़ाब दूर कर दे, तो हम ज़रूर राह रास्त पा जाएँगे।" फिर जब हम हटा देते इनसे अज़ाब, तो यकलख़्त वो अपने अहद से फिर जाते। और मनादी कराई फ़िरौन ने अपनी कौम में, कहा, "ऐ लोगों, क्या नहीं है मेरी ही हुकूमत मिस्र पर और क्या नहीं बहती हैं ये नहरें मेरे महल के नीचे? क्या तुम देखते नहीं? क्या मैं बेहतर हूँ या ये शख़्स जो है ही ज़लील व हक़ीर और जो बात भी खोल कर बयान नहीं कर सकता? आखिर क्यों ना उतारे गए इस पर कंगन सोने के, या क्यों नहीं आए इसके साथ फरिश्ते परा बांधे हुए? बस बेवकूफ बनाया इसने अपनी कौम को और वो इसके कहने में आ गए। यकीनन थे ही वो लोग फासिक। फिर जब उन्होंने गजबनाक कर दिया हमें, तो सजा दी हमने इन्हें और गरक कर दिया हमने इन सबको और बना कर रख दिया हमने इनको गए गुजरे और इबरत का नमूना बाद वालों के लिए। और जो ही दी गई इब्ने मरियम की मिसाल, तो यकलख्त तुम्हारी कौम ने इस पर गुल मचा दिया और कहने लगे, क्या हमारे माबूद अच्छे हैं या वो जो इब्ने मरियम है? नहीं दी थी उन्होंने इसकी मिसाल आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सामने, मगर कज बहसी के लिए। हकीकत ये है कि मैं ही ये हकीकत ये है कि हैं ही ये लोग झगड़ालू। नहीं था इब्ने मरियम, मगर एक बंदा, एहसान किया था हमने इस पर और बना दिया था इसे अपनी कुदरत का नमूना बनी इसराइल के लिए। और अगर चाहते हम तो बना देते तुम ही में से फरिश्ते जो ज़मीन में एक दूसरे के जानशीन होते। और बिलाशुबा इब्ने मरियम तो एक निशानी है क़यामत की, पर तुम हरगिज़ ना शक करो क़यामत के बारे में और मेरी पैरवी करो, यही रास्ता सीधा है और ना रोके तुमको शैतान। बिलाशुबा वो है तुम्हारा खुला दुश्मन। और जब आए थे ईसा अलैहिस्सलाम खुली निशानियाँ लेकर, तो कहा उन्होंने कि यकीनन लेकर आया हूँ मैं तुम्हारे पास हिकमत, और इसलिए आया हूँ कि खोल दूँ तुम्हारे सामने हकीकत बाज़ इन बातों की जिनमें तुम इख्तिलाफ़ करते थे। लिहाजा तुम डरो अल्लाह से और मेरी अताअत करो। यकीनन अल्लाह ही मेरा भी रब है और तुम्हारा भी रब है, तो इसी की इबादत करो, यही है सीधा रास्ता। इसके बावजूद इख्तिलाफ किया उन्होंने आपस में और ग्रोहों में बँट गए। बस तबाही है इन लोगों के लिए जिन्होंने ज़ुल्म किया इस वजह से कि एक दिन इन पर दर्दनाक अज़ाब आएगा। नहीं इंतज़ार कर रहे ये लोग मगर क़यामत का कि आ जाए वो इन पर अचानक, इस तरह कि इन्हें खबर भी ना हो। जो आपस में दोस्त हैं इस दिन एक दूसरे के दुश्मन होंगे, सवाए मुत्तकियों के। इनसे कहा जाएगा, ऐ मेरे बंदों, नहीं है कोई खौफ तुम्हारे लिए आज के दिन और ना तुम गमगीन होगे। ये हैं ये वो हैं जो ईमान लाए हमारी आयात पर और रहे मती व फरमान बनकर। दाखिल हो जाओ जन्नत में तुम और तुम्हारी बीवियां भी, तुम्हें खुश कर दिया जाएगा। गर्दिश कराए जाएंगे उन पर थाल सोने के और सागर भी, और वहां होंगी वो चीजें जो भाती हैं मन को और लज्जत देती हैं आंखों को, और तुम इसमें हमेशा रहोगे। और ये है वो जन्नत जिसका तुम्हें वारिस बनाया गया है इन अमाल के बदले जो तुम करते रहे। तुम्हारे लिए इसमें ढेरों लजीज फल होंगे जिनमें से तुम खाओगे। बेशक मुजरिम जहन्नुम के अजाब में हमेशा रहेंगे, ना हल्का किया जाएगा उनसे अजाब, और वो इसमें मायूस पड़े रहेंगे। और नहीं जुल्म किया हमने इन पर, बल्कि थे वो खुद ही अपने ऊपर जुल्म करने वाले। और वो पुकारेंगे दारोगा जहन्नुम को, ए मालिक, क्या अच्छा हो कि काम ही तमाम कर दे हमारा तुम्हारा रब। वो जवाब देगा, तुम्हें हमेशा इसी हालत में रहोगे। दर हकीकत लेकर आए थे हम तुम्हारे पास हक, मगर तुम में से अक्सर को हक ही नागवार था। क्या इन अहले मक्का ने भी फैसला कर लिया है किसी इकदाम का? अच्छा, तो हम भी एक फैसला किए लेते हैं। क्या उन्होंने समझ रखा है कि हम नहीं सुनते इनकी राज की बातें और इनकी सरगोशियां? क्यों नहीं, हम सब कुछ सुन रहे हैं और हमारे फरिश्ते इनके पास ही मौजूद लिख रहे हैं। कहिए, अगर होती रहमान की औलाद, तो मैं सबसे पहला इस औलाद की इबादत करने वाला होता। पाक है आसमानों और जमीन का मालिक जो रब्बुल अर्श भी है। इन बातों से जो ये इससे मंसूब करते हैं, छोड़ दो इन्हें के गरक रहें और मनहमिक रहें अपने खेल में, हत्ता के देख लें वो दिन जिससे इन्हें डराया जा रहा है। और वही है आसमानों में भी माबूद और ज़मीन में भी माबूद, और वो है हकीम और अलीम और बहुत बाबरकत।
وہ ذات ہے جس کے لیے ہے بادشاہی آسمانوں اور زمین کی اور ان سب چیزوں کی جو ان کے درمیان ہے، اور اسی کو قیامت کا علم ہے اور اسی کی طرف تم لوٹائے جاؤ گے، اور نہیں اختیار رکھتے وہ جنہیں پکارتے ہیں یہ اللہ کے سوا کسی شفاعت کا۔ شفاعت صرف وہ کر سکتے ہیں جو شہادت دیں حق کی اور وہ جانتے بھی ہوں۔ اور اگر تم ان سے پوچھو کہ کس نے پیدا کیا ہے انہیں، تو ضرور کہیں گے یہ کہ اللہ نے، پھر کہاں سے یہ دھوکہ کھا رہی ہیں۔ قسم ہے رسول کے اس قول کی، اے میرے رب، یقیناً یہ ایسے لوگ ہیں جو مان کر نہیں دیتے، لہٰذا اے نبی صلی اللہ علیہ وآلہ وسلم درگزر سے کام لو ان کے بارے میں اور کہو تمہیں سلام، سو ان قریب انہیں معلوم ہو جائے گا۔ سورۃ دخان مکی سورت ہے، اس کا ہم آغاز کرتے ہیں۔ بسم اللہ الرحمن الرحیم، شروع اللہ کے نام سے جو بڑا مہربان نہایت رحم کرنے والا ہے۔ حامیم، قسم ہے اس کتاب مبین کی، بے شک ہم نے نازل کیا ہے اسے ایک برکت والی رات میں، اس لیے کہ ہم لوگوں کو متنبہ کرنا چاہتے تھے۔ اس رات میں فیصلہ کیا جاتا ہے، ہر پر حکمت کام کا حکم صادر ہوتا ہے ہماری طرف سے، کیونکہ ہم بھیجنے والے تھے ایک رسول۔ اس سورۃ دخان کی جو آیات ہیں ان پہ میں چاہوں گا کہ آپ ضرور غور کریں۔ اللہ تعالیٰ نے ایک تو قسم کھائی ہے اسی قرآن پاک کی کہ یہ کتاب جو ہے یہ کتاب مبین ہے۔ اس کے بعد اللہ تعالیٰ نے کہا ہے کہ انا انزلنا فی لیلۃ المبارکہ، کہ بے شک ہم نے نازل کیا ہے اس کتاب کو، یعنی کہ قرآن پاک کو، ایک برکت والی رات میں، اس لیے کہ ہم لوگوں کو متنبہ کرنا چاہتے تھے۔ اب اللہ تعالیٰ یہاں پہ قرآن پاک کو بتا دیا کہ یہ جو ہے یہ برکت والی رات، یعنی کہ ليلۃ القدر کو قرآن پاک جو ہے وہ آسمان سے نازل ہوا۔ اچھا، اس کے لیے اب ہم سورہ قدر، انا انزلناه فی لیلۃ القدر وما ادراک ما لیلۃ القدر لیلۃ القدر خیر من الف الشہر تنزل الملائکۃ والروح فیہا بإذن ربہم من کل امر سلام ہی حتی مطلع الفجر۔ ہمیں سورہ قدر سے پتہ چلتا ہے اور کہ یہ قرآن پاک جو ہے یہ اللہ تعالیٰ نے رمضان المبارک میں یہ رات آتی ہے، اور احادیث سے ہم کو پتہ چلتا ہے کہ حضور پاک صلی اللہ علیہ وآلہ وسلم جو تھے انہوں نے کہا کہ آخری عشرے میں اس رات کو ڈھونڈو، اور جو آخری عشرہ ہے اس کی طاق راتوں میں 21، 23، 25، 27 اور 29ویں جو شب ہے اس میں سے کوئی 5 راتوں میں سے کوئی یہ ایک رات ہوتی ہے، جس کو قرآن نے بتایا کہ یہ 1000 مہینوں سے بہتر رات ہے۔ اس رات کو جو ہے اللہ تعالیٰ کی طرف سے فرشتے اترتے ہیں اور وہ اپنے ان بندوں کو، اللہ کے بندوں کو، ان کے ساتھ وہ مصافحہ کرتے ہیں، ان کے ساتھ وہ سلام کرتے ہیں۔ اس کی جو اگلی آیت ہے، یہ جو میں نے آپ کے ساتھ اتنی بات کی، اصل میں یہ اگلی آیت جو ہے یہ سب سے امپورٹنٹ بات اللہ تعالیٰ اس میں بتا رہی ہے کہ اس رات میں فیصلہ کیا جاتا ہے ہر پر حکمت کام کا، یعنی کہ ہماری جو بجٹ نائٹ ہے وہ لیلۃ القدر ہے۔ اللہ تعالیٰ نے پورے سال میں جو پر حکمت فیصلے کرنے ہوتے ہیں، اللہ تعالیٰ نے کس شخص کے گھر میں اولاد دینی ہے، کس شخص کو کتنا رزق دینا ہے، کس شخص کے گھر میں کون سا شخصیت جو ہے اس کا وقت پورا ہو گیا ہے، آسمان سے اس رات کو فیصلہ اترتا ہے کہ اس سال اس گھڑی اس ٹائم پر احکامات جاری ہوتے ہیں جو لوح محفوظ میں لکھے ہوئے ہیں کہ اس شخص کو اس ٹائم پہ کی روح جو ہے وہ قبض کرنی ہے۔ تو یہ رات بہت ہی بابرکت رات ہے، یہ رات جو ہے یہ بہت ہی پر حکمت رات ہے۔ اس آیت کے حوالے سے ہمارے معاشرے میں ایک جو غلط فہمی کچھ لوگوں میں وہ یہ ہے کہ شب برات کو اللہ تعالیٰ جو ہے وہ فیصلے کرتے ہیں اور بجٹ جو ہے وہ پورا کا بھیجتے ہیں، جبکہ ہمیں قرآن سے یہ پتہ چلتا ہے کہ یہ رات جس میں فیصلے کیے جاتے ہیں یہ رات جو ہے یہ لیلۃ القدر ہے، جو رمضان کے آخری عشرے میں طاق راتوں کے اندر آتی ہے، جو 1000 مہینوں سے بہتر ہے۔ حکم صادر ہوتا ہے ہماری طرف سے کیونکہ ہم بھیجنے والے تھے ایک رسول بطور رحمت تیرے رب کی طرف سے، بلا شبہ وہی ہے ہر بات سننے والا اور سب کچھ جاننے والا، جو رب ہے آسمانوں کو اور زمین کو اور ان سب چیزوں کا جو ان دونوں کے درمیان ہے۔ اگر ہو تم واقعی یقین رکھنے والے، نہیں ہے کوئی معبود سوائے اس کے، وہی زندگی عطا کرتا ہے اور موت دیتا ہے، وہی رب ہے تمہارا بھی اور تمہارے آباء و اجداد کا بھی جو پہلے گزر چکے ہیں لیکن یہ شک میں پڑے ہوئے کھیل رہے ہیں۔ اچھا، تو انتظار کرو اس دن کا جب نمودار ہوگا آسمان سری دھواں کے ساتھ۔ دخان کا مطلب ہوتا ہے دھواں، اس صورت کا نام بھی دخان ہے اور اس کی وجہ یہ ہے اس میں یہ ورڈ دخان دھوئیں کا استعمال ہوا ہے۔ اچھا، تو انتظار کرو اس دن کا جب نمودار ہوگا آسمان سری دھوئیں کے ساتھ، جو چھا جائے گا انسانوں پر اور کہیں گے وہ کہ یہ ہے بڑا دردناک عذاب، اے ہمارے مالک ٹال دے ہم سے یہ دردناک عذاب، بے شک ہم ایمان لے آئے، کہاں باقی رہا اب موقع ان کے لیے نصیحت پکڑنے کا، جبکہ آ چکا ان کے پاس ایک رسول جو ہر بات کھول کھول کر بتا رہا ہے۔ پھر بھی منہ موڑ لیا انہوں نے اس سے اور کہنے لگے یہ تو سکھایا پڑھایا ہوا باولا ہے، ہم ہٹائے دیتے ہیں عذاب تھوڑی دیر کے لیے، یقیناً تم پھر وہی کچھ کرو گے جو پہلے کر رہے تھے۔
याद रखो जिस दिन आओगे तुम हमारी बड़ी पकड़ की गिरफ्त में, इस दिन हम पूरी पूरी सजा देकर रहेंगे। और बिलाशुबा आजमाइश में डाल चुके हैं हम इनसे पहले कौम फिरौन को, जबकि आ चुका था इनके पास एक आली कदर रसूल, और इसने कहा कि हवाले कर दो मेरे अल्लाह के बंदों को, बेशक मैं हूं तुम्हारा ईमानतदार रसूल। और ये कि ना सरकशी करो तुम अल्लाह के मुकाबले में, मैं पेश करता हूं तुम्हारे सामने अपनी नबूवत की खुली सनत, और मैं पनाह ले चुका हूं अपने रब की और तुम्हारे रब की, इससे कि तुम मुझ पर हमलावर हो सको, और अगर नहीं मानते तुम मेरी बात तो मुझसे अलहदा रहो। आखिरकार इसने पुकारा और दरख्वास्त की अपने रब से। वाकया यह है कि ये लोग मुजरिम हैं। हुक्म मिला, अच्छा तो लेकर चले जाओ मेरे बंदों को रातों रात, ध्यान रखना कि तुम्हारा पीछा किया जाएगा, और छोड़ देना समंदर को इसी हालत में जैसा तुम्हारे गुजरते वक्त हो, यकीनन वो लश्कर गरक होने वाला है। कितने ही छोड़े हैं उन्होंने बागात, चश्मे और खेतियां और शानदार महलात और ऐशो आराम के सामान जिसमें वो मजे ले रहे थे। ये हुआ इनका अंजाम, और वारिस बना दिया हमने इन चीजों का दूसरे लोगों को। फिर ना रोए इन पर आसमान और जमीन, और ना हुए वो मोहलत पाने वाले, और बिलाशुबा निजात दी हमने बनी इसराइल को सख्त जिल्लत वाले अजाब से, यानी फिरौन से। यकीनन था वो सरकश और हद से बढ़ जाने वाला, और बेशक तरजीह दी थी हमने बनी इसराइल को दानिस्ता अहले आलम पर, और दी थी हमने इन्हें ऐसी निशानियां जिनमें थी खुली आजमाइश। यकीनन ये लोग बड़े जोर से कहते हैं, नहीं है हमें मरना मगर एक ही बार, और नहीं है हम दोबारा उठाए जाने वाले। अगर ऐसा है तो लाओ हमारे बाप दादा को, अगर हो तुम सच्चे। क्या ये बेहतर है या तुबा की कौम और वो लोग जो इनसे पहले थे? हलाक कर दिया हमने इन्हें भी, यकीनन थे वो मुजरिम, और नहीं पैदा किया हमने आसमानों और जमीन को और वो सब कुछ जो इनके दरमियान है खेल के तौर पर। नहीं पैदा किया हमने इन्हें मगर हक के साथ, लेकिन इनमें अक्सर ये बात नहीं जानते। बिलाशुबा फैसले का दिन वक्त है इन सब के उठाए जाने का। इस दिन कुछ काम ना आएगा कोई रिश्तेदार और दोस्त किसी रिश्तेदार और दोस्त के जरा भी, और ना इन्हें कहीं से कोई मदद मिलेगी, इल्ला यह कि किसी पर रहम फरमाए अल्लाह तो वो बच जाएगा। यकीनन वही है जबरदस्त और बहर हाल रहम करने वाला। बेशक जकूम का दरख्त खुराक होगी गुनहगारों की, तेल की तिल तलछट जैसा जोश खाएगा पेटों में, जैसे जोश खाता है खौलता हुआ पानी। कहा जाएगा, पकड़ो इसे, फिर घसीटते हुए ले जाओ इसे बीचों बीच जहन्नुम के, फिर उंडेल दो इसके सर पर खौलता हुआ पानी बतौर अजाब, चखो मजा इसका। बेशक तू तो समझता था अपने आप को बड़ा जबरदस्त और इज्जत वाला शख्स, बेशक यही है वो अजाब के जिसमें तुम शक करते थे। बिलाशुबा मुत्तकी लोग होंगे अमन की जगह में, यानी बागों और चश्मों में पहने हुए होंगे लिबास हरीर और दीबा के, एक दूसरे के आमने सामने बैठे होंगे। ये बैठे बैठे होंगे, ये होगी इनकी शान, और ब्याह देंगे हम उनको गोरी गोरी आहू चशम औरतों से, तलब करेंगे वो वहां हर तरह की लजीज फल, और खाएंगे पूरे इत्मीनान से, ना चखेंगे वो मजा वहां मौत का सवाए पहली मौत के, और बचा लेगा उन्हें अल्लाह जहन्नुम के अजाब से। ये फजल होगा तेरे रब का, यही है अजीम कामयाबी। सो हकीकत यह है कि हमने आसान बना दिया है इस किताब को तुम्हारी जुबान में, ताकि नसीहत हासिल करें ये लोग। अच्छा तुम भी इंतजार करो और ये भी मुंतजिर है। सूरह जासिया मक्की सूरत है, उसका आगाज करते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, शुरू अल्लाह के नाम से जो बड़ा मेहरबान नहायत रहम करने वाला है। मीम, नाजिल की जा रही है ये किताब अल्लाह की तरफ से जो जबरदस्त और बड़ी हिकमत वाला है। हकीकत यह है कि आसमानों और जमीन में बेशुमार निशानियां हैं अहले ईमान के लिए, और तुम्हारी अपनी पैदाइश में भी, और ये जो फैला रहे रहा है वो जानदार, इसमें भी बहुत सी निशानियां हैं इन लोगों के लिए जो यकीन रखते हैं, और रात और दिन के एक दूसरे के पीछे आने जाने में। और ये जो नाजिल फरमाता है अल्लाह आसमान से रिस्क, बारिश, फिर जिंदा करता है इसके जरिए से जमीन को इसके मुद्दा हो जाने के बाद, और हवाओं की गर्दिश में भी बहुत सी निशानियां उन लोगों के लिए जो अकल से काम लेते हैं। ये अल्लाह की आयात हैं जिनकी तलावत कर रहे हैं हम तुम्हारे सामने, बिल्कुल ठीक ठीक। फिर आखिर किस बात पर अल्लाह और उसकी आयात को छोड़कर ईमान लाएंगे ये लोग? तबाही है हर झूठे बदअमाल शख्स के लिए जो सुनता है अल्लाह की आयात जो पढ़ी जाती हैं इसके सामने, फिर भी अड़ा रहता है अपने कुफर और तकब्बुर के साथ, गोया कि इसने सुनी ही नहीं अल्लाह की आयत। तो खुशखबरी दे दो उसे दर्दनाक अजाब की, और जब इसके इल्म में आती है हमारी आयत में से कोई आयत तो उड़ाता है इसका मजाक। ये वो लोग हैं जिनके लिए है रुसवा कुन अजाब, इनके आगे जहन्नुम है और नाकाम आएगी इनकी कोई, नाकाम आएगी इनके कोई चीज इसमें से जो उन्होंने कमाया जरा भी, और ना वो जिन्हें बना रखा है उन्होंने अल्लाह के सिवा अपना सरपरस्त काम, अल्लाह के सिवा अपना सरपरस्त काम आएंगे, और इनके लिए है अजाब अजीम। ये कुरान सरासर हदायत है, और वो लोग जिन्होंने इनकार कर दिया मानने से अपने रब की आयत को, इनके लिए है अजाब सख्त दर्दनाक। वो अल्लाह ही है जिसने मुसख्खर किया तुम्हारे लिए, वो अल्लाह ही है जिसने मुसख्खर किया तुम्हारे लिए समंदर को, ताकि चलें कश्तियां इसमें इसके हुक्म से, और ताकि तुम तलाश करो इसका फजल, और ताकि तुम शुक्रगुजार बनो।
और मुसख्खर कर दिया हमने और मुसख्खर कर दी हैं इसने तुम्हारे लिए वो चीज़ें जो आसमानों में हैं और जो ज़मीन में हैं, सब की सब अपनी तरफ से। बिलाशुबा इन बातों में बेशुमार निशानियाँ हैं उन लोगों के लिए जो गौर व फ़िक्र करते हैं। ए नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कह दीजिए, इनसे जो ईमान ला चुके हैं कि दरगुज़र से काम लें, इन लोगों के बारे में जो कोई अंदेशा नहीं रखते अल्लाह की तरफ से बुरे दिन आने का। ताकि खुद बदला दे अल्लाह इन लोगों को इन अमाल का जो वो कमाते रहे। जो शख्स करता है नेक अमल से वो अपने ही लिए करता है और जो बुरे काम करता है इसका नुकसान इसी को पहुंचता है। फिर अपने रब की तरफ लौटाए जाओगे तुम। और वाकया ये है कि अता की थी हमने बनी इसराइल को किताब और हुक्म और नबूवत और नवाजा था हमने इन्हें पाकीज़ा चीज़ों से और फजीलत दी थी हमने इन्हें दुनिया भर के लोगों पर और दी थी हमने इन्हें वाज़िया हदायत दीन के मामले में। सो नहीं इख्तिलाफ किया उन्होंने बहम मगर इसके बाद कि आ गया था इनके पास इल्म एक दूसरे की जिद में। बिलाशुबा तेरा रब फैसला फरमाएगा इनके दरमियान क़यामत के दिन इन मामलात का जिनमें वो इख्तिलाफ करते रहे। इसके बाद ए नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कायम किया है हमने तुम्हें एक खुले रास्ते पर दीन के मामले में। सो तुम इसी पर चलो और ना इत्तिबा करो इन लोगों की ख्वाहिशात का इल्म नहीं रखते। यकीनन ये लोग कुछ काम नहीं आ सकते तुम्हारे अल्लाह के मुकाबले में ज़रा भी और बेशक ज़ालिम लोग बाहम एक दूसरे के साथी हैं और अल्लाह हामी और मददगार है मुत्तकियों का। ये बसीरत की रोशनियाँ हैं सब इंसानों के लिए और हदायत और रहमत है इन लोगों के लिए जो यकीन रखते हैं। क्या समझे बैठे हैं वो लोग जिन्होंने इर्तिकाब किया है बुराइयों का कि हम कर देंगे इन्हें मानिंद इन लोगों के जो ईमान लाए और किए जिन्होंने नेक अमल कि यकसा हो जाए इन दोनों ग्रोहों की जिंदगी और मौत। बहुत बुरा है वो हुक्म जो ये लगाते हैं। और पैदा फरमाया अल्लाह ने आसमानों को और ज़मीन को बरहक और इसलिए कि बदला दिया जाए हर मुतनफ़िस को इसकी कमाई का और लोगों पर हरगिज़ ज़ुल्म ना किया जाएगा। क्या फिर गौर किया है तुमने इस शख्स के हाल पर जिसने बना लिया है अपने माबूद अपनी ख्वाहिश नफ्स को और गुमराह कर दिया है उसे अल्लाह ने इल्म के बावजूद और मोहर लगा दी है इसके कानों पर और दिल पर और डाल दिया है इसकी आंखों पर पर्दा। तो कौन है जो हदायत दे इसे अल्लाह के गुमराह कर देने के बाद? क्या तुम लोग कोई सबक नहीं लेते? और कहते हैं ये लोग कि नहीं है जिंदगी मगर यही हमारी दुनियावी जिंदगी। यहीं मरते हैं हम और जिंदा रहते हैं और नहीं हलाक करती हमें मगर गर्दिश अय्याम। हालांकि नहीं है इन्हें इस बात का जरा भी इल्म। ये महज गुमान से काम लेते हैं और जब पढ़कर सुनाई जाती हैं उन्हें हमारी वाज़ेह आयात तो नहीं होती है इनकी हुज्जत मगर ये कि कहते हैं कि उठा लाओ हमारे बाप दादा को अगर हो तुम सच्चे। उनसे कहिए अल्लाह ही जिंदगी बख्शता है तुम्हें फिर वही तुम्हें मौत देता है फिर वही जमा करेगा तुम्हें क्यामत के दिन कि नहीं है कोई शक इसके आने में मगर अक्सर इंसान नहीं जानते। और अल्लाह ही के लिए बादशाही आसमानों की और जमीन की और जिस दिन आ खड़ी होगी घड़ी क्यामत की इस दिन खसारे में पड़ जाएंगे बातिल परस्त लोग। और देखो तुम हर ग्रोह को घुटनों के बल गिरा हुआ और देखोगे तुम हर ग्रोह को घुटनों के बल गिरा हुआ। हर ग्रोह को पुकारा जाएगा कि आए और अपने अमाल नामा देखे। आज बदला दिया जाएगा तुम्हें इन अमाल का जो तुम करते रहे। ये है हमारी तहरीर जो गवाही दे रही है तुम्हारे ऊपर बिल्कुल ठीक ठीक यकीनन हम लिखवाते जा रहे थे वो तमाम अमाल जो तुम किया करते थे। फिर वो लोग जो ईमान लाए और किए उन्होंने नेक अमल तो दाखिल करेगा उन्हें तो इनका रब अपने रहमत में यही है खुली कामयाबी। रहे वो लोग जिन्होंने कुफर किया इनसे कहा जाएगा क्या ये हकीकत नहीं है कि मेरी आयात पढ़ी जाती थी तुम्हारे सामने और तुम तकब्बुर किया करते थे और बन कर रहे तुम लोग मुजरिम। और जब कहा जाता था कि अल्लाह का वादा सच्चा है और क्यामत नहीं है कुछ शक इसके आने में तो तुम कहते थे हम नहीं जानते कि क्यामत क्या है। हमें तो बस एक गुमान सा गुजरता था और हम कोई बात यकीन से नहीं कह सकते थे। और खुल जाएंगी इन पर बुराइयां इनके अमाल की और मुसलत हो जाएगी इन पर वही वही चीज जिसका वो मजाक उड़ाया करते थे। और कहा जाएगा आज भुलाए देते हैं हम तुम्हें इसी तरह जैसे तुम भूल गए थे अपने इस दिन की पेशी को। और तुम्हारा ठिकाना जहन्नुम है और नहीं होगा तुम्हारा कोई मददगार। तुम्हारा ये इंजाम इस बिना पर है कि बना लिया था तुमने अल्लाह की आयात को मजाक और धोखे में डाल दिया था तुमको दुनियावी जिंदगी ने। तो इस दिन ना निकाले जाएंगे वो जहन्नुम में से और ना इनकी तौबा कबूल की जाएगी। सो अल्लाह ही के लिए है तमाम हमद शुक्र जो मालिक है आसमानों का और रब है जमीन का। वही परवरदिगार है सारे जहान वालों का। इसी को सजावार है बड़ाई आसमानों में और जमीन में और वो है जबरदस्त और बड़ी हिकमत वाला। सदक़ल्लाहुल अज़ीम। हम अल्लाह ताला से दुआ करते हैं कि अगर इस हमारे पूरे सबक में कोई हमसे गलती होगी, कोई भूल-चूक होगी हो, तो अल्लाह ताला हमारी उस खता को माफ़ फ़रमाए। रब्बना ला तुआखिज़ना इन नसीना औ अख़्ताना, रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम। अल्हम्दुलिल्लाह आपने कुरान पाक का तर्जुमा जो है वो समाअत फ़रमाया और जैसा कि आपको मालूम है कि हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फ़रमाया कि हम में से बेहतरीन लोग वो हैं जो कुरान सीखते हैं और दूसरों को सिखाते हैं। तो अल्हम्दुलिल्लाह हमारे इस चैनल पे आपको मुख़्तलिफ़ किस्म के कोर्सेज़ भी मिल रहे हैं, जिसमें सबसे मेन कोर्स हमारा आसान कुरान कोर्स है। जो हमारा आसान कुरान कोर्स है लफ्ज़ ब लफ्ज़ तर्जुमे का,
اور اس کورس میں آپ کو یہ بینیفٹ ہوگا کہ جب آپ یہ کورس کمپلیٹ کر لیں گے تو آپ قرآن پاک کو جب بھی عربک میں پڑھیں گے یا سنیں گے تو آپ کو اردو ترجمہ دیکھنا نہیں پڑے گا. اس وجہ سے ہماری زوم کے اوپر لائیو کلاس بھی ہوتی ہے ہر فرائیڈے کو، اور اس لائیو کلاس میں اگر آپ شامل ہونا چاہتے ہیں تو میرے چینل کی ڈسکرپشن میں ایک آپ کو واٹس ایپ گروپ کا لنک ملے گا، آپ اس کو جوائن کر لیں. وہیں سے آپ کو جو ہے وہاں پر زوم کے لنکس آئیں گے اور ہماری تمام نئی ویڈیو کے نوٹیفکیشنز اور جو بھی ضروری مواد ہے وہ وہاں پر آپ کو ملتا رہے گا. اور اس کی ہماری تمام شروع سے جو لیکچرز ہیں اس کی ایک الگ سے پلے لسٹ جو ہے وہ موجود ہے، تو آپ وہاں سے ہمارے پرانے لیکچرز جو ہیں آپ ان کو بھی سن سکتے ہیں. اس کے علاوہ الحمدللہ تجوید قرآن پاک کا کورس بھی آپ کو یہاں پہ مل جائے گا، آپ کو آسان قرآن گرامر کا کورس بھی یہاں پر مل جائے گا، اور اس کے علاوہ آپ کو پوری دعاؤں کی ایک سیریز جو ہے وہ آپ کو ملے گی جو خاص طور پہ آپ کو اس رمضان میں اللہ تعالیٰ کے قریب کرنے کے لیے بہت زیادہ آپ کو فائدہ دے گی. جیسا کہ آپ کو معلوم ہے کہ اللہ تعالیٰ نے قرآن پاک میں سورہ قمر میں فرمایا کہ وَلَقَدْ يَسَّرْنَا الْقُرْآنَ لِلذِّكْرِ فَهَلْ مِن مُّدَّكِرٍ، اور یقیناً ہم نے بالکل آسان بنا دیا ہے اس قرآن کو سمجھنے کے لیے، تو کیا کوئی ہے نصیحت لینے والا؟ آپ تمام لوگوں سے میری گزارش ہے کہ آپ لوگ اس کو کتاب سے ایک سادے ترجمے سے ضرور گزر جائیں تاکہ آپ کو اللہ کی کتاب کے بارے میں معلوم ہو. میں نے اپنی جو میری ویڈیو ہے تعارف ہے قرآن کی، اس میں اس قرآن کے حوالے سے تمام باتوں کو میں نے کمپائل کر دیا ہے. ہم سب پر لازم ہے کہ ہم اس قرآن پاک کو سمجھ کر پڑھیں، اور یقیناً قیامت کے دن اللہ تعالیٰ ہم سے اس کے بارے میں سوال کریں گے. اور آپ لوگوں سے یہ بھی ریکویسٹ کروں گا کہ اس پلیز ویڈیو کو زیادہ سے زیادہ لوگوں تک پہنچائیں، اور جو لوگ بعد میں یوٹیوب پہ اس ویڈیو کو دیکھ رہے ہیں تو ان سے یہ بھی میری ریکویسٹ ہوگی کہ آپ چینل کو ضرور سبسکرائب کر لیں اور اپنے کمنٹس بھی ضرور دیا کریں، کیونکہ آپ کے کمنٹس سے جو ہے وہ کافی رہنمائی ملتی ہے، اور دوسرے لوگوں کو بھی آپ کے آراء کے بارے میں جو ہے وہ پتہ چل سکے گا. تو بہت شکریہ جی، تھینک یو ویری مچ.